नमो गुरु, हे गणपति। नमो कवीश, कपीश। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। वीणा पुस्तक धारिणी पूर्वहु मन की आस। मम रसना पे आई के माँ कीजे सदा निवास। हे नित्य शुद्ध सच्चिदानंद श्री राम तुम्हारी जय होए। शंकर मन मानस के मराल सुख धाम तुम्हारी जय होए। साधु संत के चरण लगों, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे भाई सबको सीता राम। जय जय श्री शनिदेव प्रभु, विनय सुनहो महाराज। करहु कृपा हे रवि तनय, प्रभु राखहु जन की लाज। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाय। गुण गावं सिया राम के, प्रभु हनुमत हो सहाय। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार। पवन सुत बिनती बारंबार। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार। अपरंपार है शक्ति तुम्हारी, अपरंपार है शक्ति तुम्हारी। तुम पर ही है अवध बिहारी, तुम पर लीजे अवध बिहारी। भक्ति भाव से ध्याऊँ तोहे। भक्ति भाव से ध्याऊँ तोहे। कर दुखों से पार पवन सुत बिनती बारंबार। पवन सुत बिनती बारंबार। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार। पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कनक थार भरि मंगल मिहि, कनक थार भरि मंगल मिहि, कमल कर मिलिय माथ। कनक थार भरि मंगल मिहि, कमल कर मिलिय माथ। चली मुदित परिसन करि, पुलक पलक विहित गाथ। चली मुदित परिसन कर, पुलक पलक विहित गाथ। मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। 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 लखन सिया रामचंद्र की जय। यज्ञ भगवान की जय। परम पावन धाम ग्राम कुकुरमुड़ा के समस्त माता पिता, सियान सुजान, विद्वान, छोटे बड़े, लइका जवान, सियान, गांव के डीह डोंगर, देवी देवता, विप्रजन, गुरुजन, आचार्यगण, परम पावन रामचरित मानस कार्यक्रम के आयोजन में जेकर एक विशेष प्रयास हे, समिति के जम्मो अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, संचालक महोदय, माइक ऑपरेटर, कौशल्या भोजनालय चाहालय के जम्मो जिम्मेदार भक्तजन, स्थानीय मानस परिवार के जम्मो कलाकार, गायक, वादक, वाचक, तीर तखार, दूर दराज, अरोस परोस ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी, अखिल ब्रह्मांड नायक भगवान राम के पावन चरणारविंद के अनुरागी, धर्मानुरागी, संत, महंत, पुण्यात्मा, धर्मात्मा, महात्मा और लाउड स्पीकर के माध्यम ले जहाँ तक के हमर आवाज जात हे, जतका झन के कान तक जात हे, यहाँ से लेकर के वहाँ तक आप सबके पावन चरण कमल में मंचस्थ मानस परिवार, चंचल मानस परिवार, टोनाटार, बलौदा बाजार, थाना तहसील भाटापारा, जिला बलौदा बाजार, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, संस्कारधानी राजनांदगांव, छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। जम्मो माता पिता हृदय से स्वीकार करहू, संगे संग आशीर्वाद प्रदान करहू। काबर तुंहरे असन कोनो महतारी के हमू मन ह संतान, माता पिता के संतान। अउ कलाकार जब भी अपन आप ला महसूस करथन हमन ह, त हमन अपन आप ला छोटेच मानथन। अउ छोटे मानथन तेकरे सेती भले अतका बड़ व्यास गद्दी में बइठथन, ये सब तुंहर मन के आशीर्वाद हे, माता पिता गुरु के आशीर्वाद हे, भगवान के असीम कृपा हे। हमन व्यास गद्दी में बइठे हन, तुमन खाल्हे में बइठे हो, हमन ऊपर में विराजमान हन। नरियर हमन ल देथे, कथा सुनइया मन ल कहाँ नरियर देथे? एक ठन रामायण के खर्चा तो उही में बइठ दिही, सुनइया मन ल कहूँ दिही त। ये आप सबके महानता हे, आप सबके विशेषता हे। कान में सुन लेथव तहाँ ले, ये तो गांव के यज्ञ हे तुंहर, गांव वाले मन तो आबेच करहू। तीर तखार के मन सुन के आथे, ये वो दरबार हे, राम दरबार हे, भक्ति के जगह हे, संत मन के सत्संग के जगह हे। प्रेम से बोल अयोध्या धाम की जय। हमरो मन के भाग ह लड़त रहिसे। आदरणीय सम्मानीय हमर योगेश सर जी, जेला बहुत बहुत साधुवाद से धन्यवाद। बहुत मंच प्रदान करथे, वो बहुत पुराना परिचय हे। तो बताइस कि कहाँ कहाँ जाना हे, के मंच जाना हे। जब तक राम के कृपा नहीं होय, तब तक के आप जैसे संत मन के दर्शन नहीं होय। और जब तक के पूर्व जन्म के पुण्य उदय नहीं होय माता राम हो, तब तक के संत मन के दर्शन नहीं होय। बिनु हरि कृपा मिले नहीं संता। बिनु हरि कृपा मिले नहीं संता। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। अब मोहि भा भरोस हनुमंता। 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 बिनु हरि कृपा मिले नहीं संता। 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 राम के इच्छा के बिना जब पत्ता नहीं डोले, तो जब पत्ता नहीं डोले तो फिर कलाकार कहाँ बोलही ओकर इच्छा बिना? कतका दुरिहा टोनाटार हे, कतका दुरिहा कुकुरमुड़ा, बहुत लंबा सफर। बेमेतरा से 75 किलोमीटर अउ वो पार हे, धमधा 100 किलोमीटर। तो जरूर कहीं न कहीं कोनो जन्म में अच्छा करम करे रहेन, तब तुंहर दर्शन मिलत हे, तुंहर दर्शन पावत हन। और जरूर भगवान की कृपा हे, तब आप सबके पावन दर्शन पावत हन। हरि का मिलना सहज है, संत का मिलना दूर। संत मिले तो हरि मिले, है यह बात जरूर। प्रसंग पुष्पक रूप में रामचरितमानस के प्रथम सोपान बालकांड। बचपना घलो ल बाल किथे, ए दे, इहू ल बाल किथे। खेत में हे तेन ल, अभी तो नहीं हे, खेत में रहिथे तेनो ल बाल किथे। तीन किसम के हो गे, cricket ball, football, volleyball, table tennis ball. युवा, बूढ़ा, ओला कथे ग्वाल बाल, ग्वाल बाल। वो लटपट कोनो घटना दुर्घटना में बाँच गे त वो हरे बाल बाल। आय तो नो हे? हाँ। अइसे होथे। तो बचपना घलो ह बाल हे अउ इहू ह बाल हे। तो बचपना में जतका कांड होय हे, जतका घटना होय हे, एकर सेती जहाँ तक के ये कांड के नाम बाल कांड होय हे। प्रथम कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला। दोहा क्रमांक 346। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चारों भाई के बर बिहाव जनकपुरी म होगे अउ साथ में माता सीता, उर्मिला, मांडवी, श्रुतकीर्ति, ये चारों बेटा अउ चारों बहू ओमन अयोध्या में आ गे। उही मेर के प्रसंग ह मिले। त माता सुमित्रा चूल्हा चौकी ओकरे हाथ में, त उही आरती उरती सजाय हे। तब आरती कामा सजथे? तो आरती ह तो थारी में सजथे। जब आरती ह थारी में सजथे, कोनो कटोरा बटकी में आरती नहीं उतारे। थारी में सजथे। अब हमर जमाना में, ये अभी वर्तमान समय में तो स्टील के थारी ज्यादा देखे ल मिलथे, नहीं मिलथे का? गए तइहा के बात ला बइहा बइहा ले। यहाँ बड़ बड़ कांच के थारी रहा हे। हाँ, तो सरी दिन ओसने च रही, जो रहिबो, तो वो नहीं बने ना। हाँ, परिवर्तन संसार का नियम है। जो हुआ, अच्छा हुआ, जो हो रहा है, तो वो भी तो अच्छा हो रहा है, और जो होगा, वो भी अच्छा होगा। लखन श्री रामचंद्र की जय। 15 ठन थारी, 25 ठन थारी लेके में से सिगिया दे, स्टील के ले, लइका ल धन धरा दे, पारा ल ओ पारा लेग देथे। गिरही त फूटे टूटे नहीं। कोनो चोरा के ले गे त अखरे नहीं। वो तो टिकावन म आय रिहिस, फंफली फंफली ताय, पातर पातर। लखन श्री रामचंद्र की जय। तुमन हाँसथा मातराम, हम अपन घर के गोठ ल गोठियावत हन। हम ये ककरो टिकावन ल थोड़े देखे हन। हैं? अब आजकल दिखना चाहिए नजर में, बड़े बड़े डब्बा, या ऊंच ऊंच के डब्बा, इतना लंबा चौड़ा, तो कंघी दर्पण भर भराय रहिथे भीतरी में। अब एकदम कुलपाय रहिथे, झकमक झकमक, चिकमिक चिकमिक, देखइया धोखा खा जाथे, सबले ऊंचा ओकरे हे का? जब डब्बा ल खोल के देखथे, पता चलथे, अरे बाप रे, एकर ले गरीब दुनिया में कोनो नहीं। होबे नहीं करी। बेटी के बिहाव में अतका कन टिकावन टिके हे, कंघी अउ दर्पण ला। लखन श्री रामचंद्र की जय। दिखावा के जमाना हे, टिकना भले नहीं चाहिए, दुनिया वाले की नजर में दिखना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ। तो आरती ह थारी में सजथे माता राम हो, तो माता कौशल्या, कैकेयी, सुमित्रा मन ह सोन के थारी में आरती सजाय हे, ए देखाय हे, उही दोहा मिले। अब राजा दशरथ ह कतका धनवान रहिस हे, त ओला बाद में देखबो। पहिली प्रजा मन कतका धनवान रहिस हे, त एक लाइन उकरो बर लिखाय हे। जब राम ल देखे बर कौशल्या माता के महल म अयोध्यापुरी के माता मन ह गिन, वृंद वृंद मिली चली लुगाई। झुंड के झुंड अलग-अलग दल बना के, जइसे सुआ नाचथे, नान नान नोनी मन के अलग दल रहिथे, ओकर ले थोकन बड़े मन के दल ह अलग रहिथे, युवा वर्ग के अलग दल रहिथे, ओमन एक जोड़ रहिथे, सियनहिन मन, ओमन अलग दल बना के चलथे। ठीक है, ये छोटे से उदाहरण है। ओसने अयोध्यापुरी में राम जब जनम लीस, अवतार लीस, कौशल्या के महल में प्रकट होइस, तो अयोध्यापुरी के माता राम मन ह सोन के थारी, जेमा सोन के कलसा सजाए रहिन, कलसा खाली नहीं रहे, कलसा में या तो पानी भरे रथे, या धान डाले रथे, या तो फिर चावल डाले रथे, अउ 2 रुपया सिक्का घलो डाले रथे, वो खाली नहीं रहे कलसा। तो सोन के थारी, जेमा सोन के कलसा, ओकर बाद तो गावत बजावत गे रिहिन राजा दशरथ के महल म, कौशल्या के महल म गे रिहिन, गीत गावत गावत, कलेचुप नहीं। काबर शास्त्र में लिखाय हे, महतारी मन कलेचुप नहीं रहय, अइसे लिखाय हे। अहो, लंका कांड। चार झन माता राम मन कहूँ इहाँ ले रेंगत रेंगत कहूँ वहाँ तरिया चल दिही, मान ले जाए उदाहरण हे, तरिया। कलेचुप, कलेचुप, चार झन मन। तो गिनीज बुक में नाम दर्ज हो जाए। हाँ, लखन श्री रामचंद्र की जय। ए हरे। बोलना ये तुहर स्वभाव में शामिल हे। गावत गावत गे, गावत पैठही भूप द्वारा। अब चौपाई काय लिखाय हे, तो चौपाई, मैं तो थारी कहि देंव माता राम हो, मैं थारी कहे हूँ, रामायण में तो थारा लिखाय हे। सुघर कन बनक सबो झन, कनक कलश मंगल भर थारा, लिए जनम जगत के अधारा, भय परगट राज दुलारा। लिए जनम जगत के अधारा, भय परगट राज दुलारा। दिन मंगलवार आनंद हे अपार, लगन शुभ घड़ी बजे 12। लिए जनम जगत के अधारा, भय परगट राज दुलारा। लिए जनम जगत के अधारा, भय परगट राज दुलारा। धरे शंख चक्र अउ गदा पदुम, हिरदय म हवय बनमाला। धरे शंख चक्र अउ गदा पदुम, हिरदय म हवय बनमाला। हरि खड़े चतुर्भुज दिखत हे अद्भुत, भुजा नयन हे विशाला। हरि खड़े चतुर्भुज दिखत हे अद्भुत, भुजा नयन हे विशाला। मन हरत हे दीन दयाला, धन धन दशरथ के धरम करम जेन पाइस चार कुमारा। लिए जनम जगत के अधारा, भय परगट राज दुलारा। लिए जनम जगत के अधारा, भय परगट राज दुलारा। दिन मंगलवार आनंद हे अपार, लगन शुभ घड़ी बजे 12। लिए जनम जगत के अधारा, भय परगट राज दुलारा। लिए जनम जगत के अधारा, भय परगट राज दुलारा। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। जय। ये गाना गाए हंव छत्तीसगढ़ी, तेन म थारा शब्द जोड़े हंव। काबर रामचरित मानस मोर आधार हे, गाए के घलो, बजाए के घलो अउ जिए के घलो। कलयुग केवल नाम आधार। कनक कलश मंगल भरी थारा। थारी नो हे वो, थारी ले बड़े थारा हे, बड़े साइज के। एके नंबर के जूता चप्पल आथे त एक ठन ह साइज ह छोटे रहिथे, एक ठन के साइज ह बड़े। त पहिली कटोरी होथे, तेकर बाद माली, तेकर बाद मलिया, तेकर बाद थरकुलिया, तेकर बाद थारी, तेकर बाद थारा, तेकर बाद कोपरा, तेकर बाद परात। लखन श्री रामचंद्र की जय। जइसे मोर हिसाब हे, बाकी माता पिता मन बइठे हव, तुमन जादा हिसाब लगा लो, जतका सकथव ओतका बोलथव, अउ कोर कसर नइ छोड़व। लखन श्री रामचंद्र की जय। अब अंदाज लगाव माता राम हो, अउ एती जतका सियान बइठे तहू मन हिसाब लगाव, जब प्रजा के घर म सोन के थारी हे, ओकर घर म सोन के कलसा हे, त अब अंदाज लगाव कतका धनवान रहिस होही। अउ छोटे मोटे मुंदरी उंदरी ल छोड़, सोन के थारा हे, जेमा सोन के कलसा हे, त नानमुन धनवान हे उहाँ के मन ह? त धनवान काबर हे? त धर्मवान हे, तेकर सेती धनवान हे। जेकर आदत व्यवहार अच्छा रहिथे ना, जेन घर वाले के, त ओ घर म पसंद करथे। काबर? ओ उहाँ रहिथे तेन अच्छा हे, ओकर व्यवहार अच्छा हे, ओकर आचरण अच्छा हे। त आचरण काबर अच्छा हे? त ओकर दूनों चरण अच्छा हे, तेकर सेती ओकर आचरण अच्छा हे। तीन अक्षर म चरण होथे, चार अक्षर म आचरण होथे। इहू ल हिसाब लगाए हंव मैं। अउ जेन बात मोला जचथे, ओला बोलथंव, ओ शब्द ओ जगह म फंसथे, ओला बोलथंव। तुही सियान मन बोले हव, जेन बात ल बोलत हस बाबू मंच में, ओ सियान ल, माता पिता मन ल जचना चाही, अउ बेरा कुबेरा खात हस भंडारा म, तेन रथिया कन पचना चाही। लखन श्री रामचंद्र की जय। मिठावत हे त दू कौंरा डांट दे, नहीं मिठावत दू कौंरा काट दे। ये अपन स्टाइल हे, पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना। हो गे। अउ अपन रुचि भोजन, अपन रुचि सिंगार। सिंगार। त चरण के हिसाब से आचरण के निर्माण होथे अउ आचरण के हिसाब से दूनों चरण के दुनिया दुनिया में पूजा होथे। त काकर चरण ला अच्छा माने जाथे? त जेकर चरण ह सुंदर रस्ता म चलथे, सियान के बताए रस्ता म चलथे, माता पिता गुरु के बताए रस्ता म चलथे, वेद पुराण के बताए रस्ता म जेकर चरण चलथे, ओकर चरण ला अच्छा माने गे। अउ जेकर चरण सुंदर रस्ता म चलही, त ओकर आचरण ला दुनिया सुंदर ही बोलही, अउ ओकर चरण म सारी दुनिया एक दिन, हाँ, मस्तक झुकाही। लखन श्री रामचंद्र की जय। जय। जेन झुके बर जानथे, मैं बहुत किस्मत मोर अच्छा हे, जेन हर बचपन से गावत हों, तेन आज तक के गाते हों। 10 साल के उम्र ले रामायण गावत हों, मोला 48 साल हो गे रामायण गावत हों। सज्जनों, आदते आचरण ला तो दुनिया पूछथे, खेती खार ला बाद में पूछथे, लड़का काय करथे? हाँ, जइसे संबंध जोड़बे त लड़का काय करथे, त वो काय करही हो? गली गली घूमथे। आज स्थिति ये हे कि हकीकत में बेटी मन ह हर क्षेत्र में आगे हे अउ बेटा मन पीछे हे। लखन श्री रामचंद्र की जय। अउ समस्या बनत जात हे। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, अतेक पन घलो झन पढ़ाओ, दमांदे झन पाओ। अइसे जन सियान के ही सुने हों। समस्या बनत जात हे। लखन श्री रामचंद्र की जय। ओकर जोड़ के लइका मन पढ़े नहीं सकत हे, लड़का मन। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। तो जेन झुके बर जानथे, एक दिन वो दुनिया ला झुकाए बर जानथे। तो सज्जनों, जेकर आदत आचरण अच्छा रथे, तेकरे तो दुनिया दुनिया में पूजा होथे। तो चरण से आचरण के निर्माण होथे। तो अयोध्या वाले मन ह धर्मवान हे, तेकर सेती धनवान हे। धर्म में धन ल लगाथे, त धन घलो धन्य हो जाथे, अउ धनवान घलो ह धन्य हो जाथे। प्यासा ल पानी पिला के देख न कहीं, अउ हृदय से आशीर्वाद ही दिही, भूखे ल भोजन खिला के देख, अउ भटके हुए ला रस्ता बता के देख, दिल से वो दुआ दिही। लखन श्री रामचंद्र की जय। हे हरे सियान। अउ जेन ढकारत निकलत हे घर ले, तेन ले जेन आवत हे, चल मोरो घरे कोनो चिख ले, भांटा पटकरता हे। तो वो तो ढकारत निकलत हे। ओला कोपर घिल्लावत लेगत हते। अउ जिद में खाई दिही, लेकिन वो आदमी ने ठीक नहीं, यानी ओकर आदत ठीक नहीं हो। नहीं खाओ, नहीं खाता तो का हो, तो आदमी ला समझना चाहिए ना। खाना में कोनो आदमी जिद नहीं करना चाहिए, बिल्कुल नहीं करना चाहिए, हाथ जोड़ समय। काबर अपन खुराक ला मैं जानहूं, वो थोरे जानही खुराक ला, नहीं जाने वो। फेर अम्मटहा ल बने खाथंव, धन मसालहा ल बने खाथंव, धन झोरझोरहा ला, त ओला त मैं जानहूं। लखन सिया रामचंद्र की जय। तब सियान मन कहे, अपन रुचि भोजन, अपन रुचि सिंगार। हाँ। तो आज धन ह जब धर्म के काम म लगथे, तो धन भी धन्य हो जाथे, धनवान भी धन्य हो जाथे। ए दे, जतका पैसा कौड़ी लगे हे, वो धन ह धन्य हे, अउ परम पावन धाम ग्राम कुकुरमुड़ा भी धन्य हे। आप सब धन्य हो, अउ ओतका दूरिहा ले हमन आए हन, ज्यादा नहीं तो 150 किलोमीटर तो, है ना, घूमत घामत आवत हन, सिलहाटी गंडई होवत। तो हमू मन धन्य हन, काबर ओतका दूरिहा ले आए हन, अउ काबर धन्य हन, तो बजावत घलो हन, गावत घलो हन, पढ़ पढ़ के सुनावत घलो हन, अउ तुंहर संगे संग हमू मन सुनत घलो हन, अउ का करत हन, तो हमू मन ह, हाँ, तुंहर दर्शन घलो करत हन। बहुत अकन पॉइंट बनथे हमर मन के। तुमन तो बैठ के सुनत हव सियान मन, होगे? हमन ह, ये अब्बड़ अकन बूता होवत हे। अउ तब एक ठन गाना गाथंव अपन बर। दोनों आँखी कान संग जुबान धन हे रामा। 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 आमा के आमा संग गोही के घलो दामा। आमा के आमा संग गोही के घलो दामा। जिहाँ पहुँचे नइ ओ नाव गाँव पहुँच गे। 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 बिन मांगे मोती मिलथे भाग मोर लहुट गे। बिन मांगे मोती मिलथे भाग मोर लहुट गे। तहीं सुरहुत्ती मोर देवारी गा, तहीं रंग फागुन के पिचकारी गा। तहीं सुरहुत्ती मोर देवारी गा, तहीं रंग फागुन के पिचकारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। अउ जेन धुर्रा ल खा परथे, तेनो बउरा जथे, है ना? रूपी सोना मिली। कुंभकर्ण सोना मांगिस ते एकट्ठा मलवान टाइप। 6-6 महीना के सोना, काबर सुतई बुता ल घलो किथे, ऐसा सोना भी क्या सोना रे, हैं? ऐसा सोना भी क्या सोना, ऐसा नहीं होना। काबर ज्यादा नींद लेना मौत की निशानी है। निशानी है। ज्यादा सुतई बुता करथे ना, तो उनका शरीर सुस्त रहिथे। कल चार मंच रहिस हे, कल्याणपुर, रंजीतपुर, सिलहाटी अउ एक ठन गांव खजरी। 2 बजे रात के सुते हन, बिहनिया ले फेर उठ के आ गे, फेर बाजत पेटी हे। बोले तो ढेरा ढारी करबो त पेटी बाजही। लखन श्री रामचंद्र की जय। हाथ ह बाजना चाहिए, नाक ह नहीं बाजना चाहिए। हे भाव। तो सज्जनों, आज प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। रावण सोना मांगे ते लंका रूपी सोना हे, कुंभकर्ण सोना मांगे वो क्रिया रूपी सोना हे, है ना? और विभीषण सोना मांगे हे तो भक्ति रूपी सोना हे। तेहि मांगेउ भगवंत पद कमल अमल अनुराग, एला मांगे। ओकरे सोना हा असली सोना हे, 24 दूनी 48 कैरेट वाले। हाँ, जेन भक्ति कभू खियावे नहीं, मइलावे नहीं, जुन्नावे नहीं, जेन भक्ति कभू सिरावे नहीं। प्रेम से बोल भक्त और भगवान की जय। सोना ल पा जाथे तेनो बउरा जाथे, अउ कनक माने धौथरा ल खा परथे तेनो बउरा जाथे। कनक कनक ते सौ गुनी मादकता अधिकाय। जेहि पाए बउरात नर, जेहि खाए बउराय। ये दे दोहा म पढ़े त सुनता अइसे। कनक थार भरी मंगलनी, कमल करनी लिए हाथ। रानी मन ह, कतका रानी रहिस हे? कैकेयी, कौशल्या, सुमित्रा, तीन झन ल तो जम्मो झन माता मन जानत हव, अउ जानत हव। कोनो कोनो कथे 360 रानी राजा दशरथ जी के, कोनो कथे 363 रानी, कोनो कथे राजा दशरथ के 700 रानी। लखन श्री रामचंद्र की जय। एक एक कल्प के कथा होतिस, हाँ, तो ओसनो होतिस। एमा कई कल्प के कथा हे। एक कल्प के राम बैकुंठ में रहने वाला विष्णु हरे, एक कल्प के राम क्षीर सागर में रहने वाला विष्णु हरे, एक कल्प के राम तो निर्गुण निराकार हरे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। हो गे? ता अनेकों कल्प के कथा हे। तुलसीदास जी संख्या उंख्या नहीं लिखे, राजा दशरथ के रानी मन कतका झन रहिस हे, ओला नहीं लिखे, लेकिन बहुत झन रहिस हे, अइसे लिखे। सुनि शिशु रुदन परम प्रिय बानी, संभ्रम चलि आई सब रानी। हो गे? ये तो बिल्कुल फिक्स हे, दुनिया स्वीकार करे लगी। अब मैं कहता हूँ, 360 मान ले, 363 मान ले, या पूरा पूरा 700, हाँ, रानी मन ला 700 मान ले, माने में का हे गा? मान ले, मैं जइसे इहाँ ले टोना डार जाहूँ, अउ जाए जाए झन जाए हो। मान ले, इहाँ मैं टोना डार जाहूँ, तो डीजल कतेकन के लग जाही, पेट्रोल कतेकन के लग जाही, अउ के घंटा लग जाही? तो अंदाज बता दे। 3 घंटा में चल देबे, हैं? अउ ओतका दुरिहावे जाबे त कम से कम 8-10 लीटर पेट्रोल डीजल लागही, अइसे बता दे। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ। ओसने गणित में घलो पढ़ाथे गुरुजी मन, मान लो 100 का मान 2 हे, हाँ, तो मानबे तब 2 हे, नहीं तो 100 तो 100 हे, डबल थोड़े होही हो, नहीं होय। लखन श्री रामचंद्र की जय। मान लो तो माता मन हा सुंदर कमल करनि लिए मात, चली मुदित परिछन करि। परिछन करे बर, आरती उतारे बर, काकर? वो चारों बेटा चारों बहू के। कितना विचित्र कथा हे। राम सीता के शादी ल महतारी देखे नहीं हे। कहाँ देखे कौशल्या, कैकेयी, सुमित्रा मन राम के बिहाव ला? नहीं देखे। ओमन तो दोनों भाई जनकपुरी में रहिन हे, सब झन जानत हो सियान मन। वो अइसे बरतिया हे, जब अयोध्या ले बरतिया चलिस ना, त बिन दूल्हा बाबू के बरतिया निकलिस भाई। दूल्हा बाबू तो हे रहिस गा। त रद्दा रेंगिया मन पूछे बरतिया मन ला, "कहाँ रथव भाई आप मन?" "तो हम लोग अयोध्यापुरी रहते हैं।" "अच्छा, कहाँ जात हव?" "जनकपुरी जा रहे हैं।" अब बरतिया मन के पावर ला झन पूछ, दूल्हा बाबू ले जादा रहिथे। मैं हिसाब लगाए हंव, वो बरतिया मन के पावर हे ना, ऊपर घनी खोवत ले रहिथे, ओकर बाद तो हम टावर नहीं पकड़े। लखन श्री रामचंद्र की जय। ओकर बाद फेंके के लिए खोजत हो मन। हाँ, वो तो नंगत कूदे रहिथे। पानी छींचे लागथे मुकान मा। टोचन दे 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 के उठाए लागथे, उठन का रे। जब रामचंद्र की जय। बहुत विकराल स्थिति हो सुने ल मिलथे अब तो बरतिया मन के बारे में। ता अच्छा, तो जनकपुरी काबर जात हो? तो हम लोग बराती हैं जी, वहाँ बारात जा रहे हैं। अइसे पूछइया छत्तीसगढ़ी में पूछत हे, बतइया मन जउन बनत हे अपन बिल्कुल झाड़बे करत हे। हाँ, खदर म सकलपुरा के। हम लोग बराती हैं, बरात जा रहे हैं। फेर पूछे, "डहर चला मन।" तो दूल्हा बाबू कोन हरे? भाई के तहन थेथ ले, मुँह कान ला देख ले, कुछ नहीं बता सकेगा। दूल्हा बाबू कोन हरे जी? बरतिया होता। भाई के तहन इसने वो जगह खसकाए बर, आदमी मन ला, डहर चला मन ला खसकाए बर, पाछू में है ना यार, पाछू में जा। ऐसे। जाबो बरात अवधपुर ले, हो, जाबो बरात अवधपुर ले, तैं हो जा तियार, चल जल्दी जल्दी। जनक जी के घर मा मड़वा गड़े, प्रभु राम लला संग जनक लले। जनक जी के घर मा मड़वा गड़े, प्रभु राम लला संग जनक लले। जाबो बरात अवधपुर ले, ओ, जाबो बरात अवधपुर ले, चल हो जा तैयार, चल जल्दी चले। जनक जी के घर मा मड़वा गड़े, प्रभु राम लला संग जनक लले। जनक जी के घर मा मड़वा गड़े, प्रभु राम लला संग जनक लले। प्रभु राम लला संग जनक लले, प्रभु राम लला संग जनक लले। लले। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। दू भाई रिहिन हे किथे जन राजा जनक जी मन, अब ये रामायण म नहीं लिखाय भाई। दू भाई रिहिन हे, राजा जनक ल सीरध्वज कहंय अउ ओकर छोटे भाई ल कुशध्वज कहंय। दू बेटी राजा जनक के अउ दू बेटी कुशध्वज के। तो सग बहिनी कोन हरे? तो सीता अउ उर्मिला हरे। अउ ओ मन कका के बेटी मांडवी अउ श्रुतकीर्ति, अउ ओसने ओसने ओकर जोड़ी ह घलो बने रिहिस। नहीं बने रिहिस का? राम के संग म लक्ष्मण के नाम जुड़थे, हैं? राम के संग में लक्ष्मण के नाम जुड़थे, भैया भरत जी के साथ में शत्रुघ्न के नाम जुड़थे। वो तो चलती फिरती है, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हो गए। अउ ये पट्टा नाम लेके देख तो, राम भरत लक्ष्मण शत्रुघ्न छदर बदर हो गए। हाँ, लगार धर भी नहीं करत हे। सियावर रामचंद्र की जय। ओसने हर शब्द ल, ओसने हर एंगल से देखथंव मैं, एती ल बोलहूं त कइसे लागही, ओती ल बोलहूं त कइसे लागही, ऐसे। अउ अच्छा हो जाथे, जेन मैं खुद अपन जउन मन से अलवा जलवा टीका व्याख्या कर लेथंव, सहूलियत परथे मोला पेटी बजाय मा, गाना गाय मा, टीका करे मा। त सिया मांडवी उर्मिला, इकर नाम ह अउ पट्टा हे। सिया मांडवी उर्मिला श्रुत कीरति वर बाम। वर माने दूल्हा बाबू, अउ बाम माने डेरी बाजू। बाम भाग शोभति अनुकूला, आदि शक्ति छवि निधि जगमूला। भगवान शंकर के डेरी बाजू में ही माता पार्वती विराजमान रहिथे। फोटो में भी देख ले, डेरी पार रहिथे। माता सीता डेरी पार रहिथे। एदे राम हे, ये सीता हे, एकर बाद ये पार के हे लक्ष्मण हे, चरण कमल के हे हनुमान जी हे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। ये हरे बाम भाग। तो माता पार्वती के बारे में घलो लिखा हे, जानि प्रिया आदर अति कीन्हा, बाम भाग आसन हर दीन्हा। तो चारों बहू मन हा चारों बेटा के बाम भाग में विराजमान हे, सुशोभित हे, ऐसे भाव हे। एला बचपन में सुने रहे हों, ये जेन लाइन बोलत हों तेन ला। सिया मांडवी उर्मिला श्रुत कीरति बर बाम। चारों रतन चारों सुवन। रतन कोन हरे? तो बहू मन हरे। सुवन कोन हरे? तो बेटा मन हरे। लखन सिया रामचंद्र की जय। बेटा के नाम ला हमन मनीष रखथन, मनीष। अब बेटी के नाम ला उही अक्षर में रख के देख तो एक ठन मात्रा अउ खींचे लागही। मनीषा लखन श्री रामचंद्र की जय। जय। अउ जेकर मात्रा हे, हाँ, त ओकर वजन जादा हे, ओकर महत्ता जादा हे। अउ पुनः प्रणाम करो, तुंहर महिमा जादा हे। इही अयोध्या कांड म लिखाय हे, इही रामायण म अयोध्या कांड म लिखाय हे कि महतारी मन के महिमा पुरुष से जादा हे। ए देवी माता राम हो, एकदम स्पष्ट हे, सरल बोलथंव अउ सहज बोलथंव। ए मोर बचपन से लेके अभी तक इही मोर मौलिक शैली हे। हमन कोन आन? नर, ठीक हे, नर, नल के न, ह्रस्व इ, नर, कोई मात्रा नहीं, सिंगल पॉइंट म जियत हन। अउ जेन लट्टू सिंगल पॉइंट म जलत हे, कब फ्यूज उड़ जाही, ओकर कोई ठिकाना नहीं हे। ए हरे, हमन सिंगल पॉइंट वाला। अब उही नर म दू ठन मात्रा लगा दे, न में आ के, र में ई के। अब पढ़ के देख, काय हो गयो? अब वो नारी हो गयो। तो जेकर में आ के मात्रा हे, जेकर में बड़े ई के मात्रा हे, वजन तो तुम्हरे रही माता राम। सियान मन फेर गौर करिन, कैलकुलेट करके देखिन कि आ के मात्रा काय हे। लइका मन पूछिन, आ के मात्रा काय हे? तो सियान मन कथे, बाबू, उही आ के मात्रा डंडा हे। ओकरे सेती सरकार इंकरे हाथ में डंडा ल धरा दे। हाँ? अब बाबू मन ल चेता दे, अब डंडा खाओ चाहे अंडा खाओ, तुम्हारी जिम्मेदारी। सियावर रामचंद्र की जय। हाँ। गुलाबी गैंग। त आ के मात्रा डंडा हे अउ ई के मात्रा झंडा हे। झंडा हे। अउ जेन जगह डंडा, तेने मेरा झंडा, अउ जेने जगह दोनों, उही मेर के कीमत। प्रेम से बोल भारत माता की जय। विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। दाई ददा बोलथन, दाई ददा, त दाई के नाम पहिली आथे, माता पिता, त माता के नाम पहिली आथे, राधे श्याम, सीताराम, त माताच मन के नाम पहिली आथे। अउ जेकर वजन जादा रथे, ओकर नाम पहिली आथे। लखन श्री रामचंद्र की जय। ए हरे। त चारों रतन चारों सुमन तुलसी करत प्रणाम। कहाँ लेके जइहव राम जुरमी नजरिया रे, कहाँ लेके जइहव राम जुरमी नजरिया रे। कहाँ लेके जइहव राम जुरमी नजरिया रे, कहाँ लेके जइहव राम जुरमी नजरिया रे। कहाँ लेके जइहव राम जुरमी नजरिया रे, कहाँ लेके जइहव राम जुरमी नजरिया रे। मुँह ला निहारे देखे, मुँह ला निहारे देखे अवधपुर के सखिया रे। कहाँ लेके जइहव राम जुरमी नजरिया रे, कहाँ लेके जइहव राम जुरमी नजरिया रे। मुँह ला निहारे देखे, मुँह ला निहारे देखे अवधपुर के सखिया रे। कहाँ लेके जइहव राम जुरमी नजरिया रे, कहाँ लेके जइहव राम जुरमी नजरिया रे, कहाँ लेके जइहव राम जुरमी नजरिया रे, कहाँ लेके जइहव राम जुरमी नजरिया रे। पूरा अयोध्या वासी मन उमड़ गे गा। काबर राम ला तो सब कोनो प्राण के समान चाहत रहिसे, चाहे नर हो, चाहे नारी हो, युवा हो, वृद्ध हो, चाहे बालक हो, हर वर्ग के मन राम ला प्राण के समान चाहत रहिसे। ये बात ला तुलसीदास जी महाराज लिखे। कौशलपुर बासी नर नारी वृद्ध अरु बाल, प्राणहु ते प्रिय लागत सब कहुँ राम कृपाल। अउ ओतका झन में मात्र एके झन माता राम अइसे रहिस हे, जतका महतारी मन बइठे हो, बहिनी मन, बेटी मन, बिल्कुल ध्यान दो, निवेदन हे मोर। सब ला तो प्राण के समान प्यारा रहिस हे राम हा, लेकिन पाँव परंव माता कैकेयी के, जेने ला राम हा प्राण से अधिक प्यारा रहिस हे। प्रेम से बोल माता कंकई की जय। अब वो बनवास भेजिस, का करिस, वो अपन जगह में हे, माता कैकेयी अपन जगह में हे। राम के मया में का करे, बपुरी अपन 16 सिंगार ला बलिदान चढ़ा दिस, माथ में कलंक के टीका लगा लिस। ए हरे राम बर प्रेम। प्राण ते अधिक राम प्रिय मोरे, तिन्ह कर तिलक छोभु कस तोरे। मंथरा कर ए बात ल बोले हे माता कैकेयी ह, राम मोला कितना प्यारा हे। अरे तो राम तो मोला प्राण से अधिक प्यारा हे। भरत ह तो मात्र मोर गोदी के दुलारा हे, लेकिन राम ह मोर दोनों नयन के तारा हे। गोदी के दुलारा के बगैर मैं जिंदा रह सकथों मंथरा, लेकिन आँखी के तारा बिना जिंदा नहीं रह सकूं, ए बोले सियान। ओला मैं अपन शैली में बोलथंव, दुनिया बोले हे कि पंछी के कहूँ पाँखी नहीं हे अउ मनखे कहूँ आँखी नहीं हे। हो गे? अउ राजा दशरथ भी बोले हे, राम भरत मोरे दुई आँखी, लखन श्री रामचंद्र की जय। तो उही सब शब्द मन ला ना इसने खाप खाप के बोलथंव। पंछी के पाँखी नहीं हे, मनखे कहूँ आँखी नहीं हे, सियनहा के कहूँ लाठी नहीं हे। भाई के थथर मथर। हैं? महाराज राधेश्याम शर्मा जी हे, तेन ह अपन रामायण में लिखे हे इही लाइन ला, माता कैकेयी के बारे में। यदि भरत राम सा प्यारा है तो राम भरत सा प्यारा है। यदि भरत राम सा प्यारा है तो राम भरत सा प्यारा है। गोदी का भरत दुलारा है तो राम नयन का तारा है। तो पूरा खलक गुजर गे गा अयोध्या में। अच्छा, राम जिन दिन जनम लिस अयोध्या में, तो ओ दिन बाजा तो घरो घर बाजे। बेटा जनम ले रिहिस राजा घर, अउ बाजा बजे हे प्रजा घर। गृह गृह बाज बधाव शुभ। अब वो बखत के बाजा हे, गुदुम बाजे हे, निशान बाजे हे, डफड़ा बाजे हे, टिमकी बाजे हे, झन्नर बाजे हे, रामायण में लिखाय हे, लखन श्री रामचंद्र की जय। हने निशाना, थोर बहुत घलो नहीं, हने निशाना। वो अभी के धमाल हे, धमाल के भी कमाल देखे बर, हे ना? हाँ, उही निशान ह हमर सनातन हे, लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनो, ये बात तो सब झन जानत हो, सब झन सुने हो। पहिली घर के मन बजावय त नचइया बाहिर ले आवय दाई हो, अब बजइया बाहिर ले आथे, घरे के मन नाचथे। बेटी नाचत हे, बहू नाचत हे, गली में निकल के, हैं? सो घर के सियनहिन नाचत हे, सियान नाचत हे, बेटा नाचत हे, नाती नाचत हे, अउ नचावत कोन हे? तो बाहिर लाए हे, तेन नचावत हे, रिमोट कंट्रोल ओ दबावत हे, आखिरी में पैसा गनवावत हे। लखन श्री रामचंद्र की जय। और तब कहना पड़थे मोला कि जो हुआ अच्छा हुआ, और जो हो रहा है वो भी अच्छा हो रहा है। अच्छा हो रहा है, और जो होगा आने वाले भविष्य में तो भी अच्छा ही होगा। गुणा भाग करके देखो माता राम जी ना बात मैं बोले हों तेन ला। कि बाहिर के हमला हमरे घर म नचवाथे, अउ हमरे करत हन आखिरी में पैसा गनवाथे। ए हरे कलयुग सियान। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। बाजत अयोध्या म बजत हे दे, काबर चारों झन बेटा बहू मन आ गे। गृह गृह बाज बधाव शुभ। कान फोड़ू संगीत नहीं। आज ध्वनि प्रदूषण इतना ज्यादा है, इतना ज्यादा है। ये तो अभी शुरुआत की दे, कर लेव। आगे आगे देखो होता है क्या। पहले तेल देखो, उसके बाद फिर तेल की मार देखो, तेल की धार देखो और समय की मार देखो। नहीं तो मैं 10 साल की उम्र ले रामायण गावत हूँ तो एक ठन माइक में गावंव। एक ठन माइक म, छाता माइक, हाँ, ओर में रहे, अतका दूरिहा म। आज हारमोनियम में अलग माइक हे, मोर करा अलग माइक हे, ओकर करा दू ठन माइक ल ओ पोगरा हे। ते इकर गलती थोरे हे, हमरो गलती नो हे, ठीक हे? तो वातावरण तेने प्रदूषित हे सियान, अउ प्रदूषित काबर होय हे? तो हमरे सेती होय हे, कारण हमी मन हरन। लखन श्री रामचंद्र की जय। लाउड स्पीकर ओला किथे, लाउड माने दूर होथे, स्पीक माने बोलना होथे, स्पीकर माने दूर से बोलने का यंत्र होथे। लेकिन जतके तीर में गाबे तब वो अच्छा आथे, दूरिहा ले गाबे त केच। लखन श्री रामचंद्र की जय। ध्वनि प्रदूषण हे, माइक स्टैंडर्ड कमजोर नहीं। हर ऑपरेटर मन बहुत प्रयास करथे कि प्रचार प्रसार होना चाहिए, अच्छा लगना चाहिए, गाने वाला मन ला घलो, बजाने वाला घलो ला अउ सुनने वाला घलो ला। वातावरण एकदम बजबज बजबज करत हे, एकर सेती अतका नजदीक से गाए लगथे। सियावर रामचंद्र की जय। गृह गृह बाज बधाव शुभ, प्रगटे सुषमा कंद, अउ हरषवंत सब जह तह नगर नारी नर वृंद। जिस गीत में राम का नाम न हो। अब तो अइसनो गाना गाथे कलाकार मन, बस राम शब्द भर ल ओमा जोड़थे, अब पूरा उठा के तहन इहाँ गा देथे। हाँ। और इस दिल पे क्या रखा है? हाँ, तो बताओ भाई, कहीं का रखा है? लखन श्री रामचंद्र की जय। मैं कथों, गाने वाला अगर कलाकार होय, तो हर चौपाई में भजन गा सकथे, हर दोहा में भजन गा सकथे, अउ ओला एती ओती भजन गाए के जरूरत नहीं है। गाने वाला होना चाहिए, सुनने वाला की कमी नहीं है, सुनाने वाला के कमी है सियान। ये छोटे मोटे टाइम नो हे, मैं 48 साल हो गे रामायण गावत मोला। न मोर कार्यक्रम कमती हे, न मोर आमंत्रण कमती हे, न मोर प्रति आदमी मन के लगाव झुकाव कमती हे। सियावर रामचंद्र की जय। बलौदाबाजार जिला में सबसे कार्यक्रम अटेंड करथों मैं ज्यादा। एके महीना में, 2023 में, एके महीना में, जनवरी में, 31 दिन में मैं 64 मंच दे रहेंव। रिकॉर्ड, 64 मंच, मात्र एक मंच एब्सेंट हो रिहिस मोर से। लखन श्री रामचंद्र की जय। जय। ठांय चारा, ठांय पानी, त काय लागही सूजी पानी? खतम कहानी। रमता जोगी बहता पानी। अउ तब मैं गाना गावत रहेंव गा, मोर बर दया करे भारी राम, अवध बिहारी धनुष धारी राम, गावत बजावत हों ननपन ले, अउ तोर पाछू मोर चिन्हारी राम। अइसे गात हों। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। सुख दुख दिन रात अड़हा पाख मा सुहाथे। सुख दुख दिन रात अड़हा पाख मा सुहाथे। तोर कथा जगह जगह सुनथे सब सुनाथे। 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 देखइया सुनइया संग कहइया कतका धन हे। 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 कौआ बगुला के हंस कस बरन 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 हे। तोर मया के महल अटारी मा, पर जथे पुट ले नींद भारी गा। तोर मया के महल अटारी मा, पर जथे पुट ले नींद भारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोर हे चिन्हारी गा। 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 जिस गीत में राम का नाम न हो, उस गीत को गाना ना चाहिए। गवैया गावत हे, जिस गीत में राम का नाम न हो, उस गीत को गाना ना चाहिए। तो वो लोग बढ़िया करे थे, अच्छा गाए, लेकिन जहाँ तक ते गावत हे, तेकर असर, अइसनो कलाकार हे जेकर ऊपर वो असर, जेन जी में आवत हे, गावत हे, गावत तो वो मन हे, सुनत हे, तेकर मस्तक ह झुक जावत हे सियान। ए हमर छत्तीसगढ़ के संस्कृति नो हे, हैं? अरे सरस्वती माता के तो कृपा हे तोर ऊपर, तो कम से कम एक कलाकार होए के नाते मन कला के सही सदुपयोग कर। नहीं, जो जी में आवत हे, कुछ भी बजावत हे, कुछ भी गावत हे, तो कहीं न कहीं तो दर्द तो होही ते सियान, अइसे दर्द नहीं होही गा, हैं? ये कौन देश हे, कौन प्रदेश हे? हो गे? गृह गृह बाज बधाव शुभ। ए हे। गदगद हे अयोध्यापुरी में जम्मो माता मन ह। चारों बेटा, चारों बहू मन एदे आ गे। धूप, धूप, धूप नभ में जग भयउ, सावन घन घमंड जनु ठयउ। ए गुंगुर धूप दसांग नहीं किथन, कपूर के घलो हूम जाव, हैं, घी के घलो देथे, गुड़ के घलो देथे, रंग रंग के गा। अब जइसना परंपरा चले हे अयोध्या म, तो परंपरा ल कोन जानथे? तो परंपरा ल तो गुरु वशिष्ठ जानथे, जेने दिन के अयोध्या बने, तेने दिन के वो आए, गुरु गुरु अपन के रूप म, हैं? कतको राजा आइन, कतको राजा चल दिन, गुरु गुरु अपन एके झन रिहिसे, त्रिकालदर्शी कुल गुरु वशिष्ठ जी। सियान मन कर पूछिन लइका मन, वशिष्ठ काला कहिथे? तो जेकर में शिष्टता हे, जेकर में विशिष्टता हे, तेने ह वशिष्ठ हे। विशिष्ट अतिथि आज भी लिखाए रथे ना, हाँ, तो ओकर वजन ज्यादा रथे। जेन ह शिष्टाचार ला जानथे, जेकर में शिष्टता रथे, विशिष्टता रथे, ओ हरे विशिष्ट, ओ हरे वशिष्ठ। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। हाँ। जेकरे करा पा, तेकरे करा आरती उतरवा, ओसनो नो हे। जेकरे करा पा, तेकरे करा नरियर फोरवा, ओसनो नो हे। हैं? फेर काय करिबे, वो नंगत पिए रहिथे, तेने ह आगू म रहिथे। तेने मैं फोरत हूँ, हैं? अउ सबले ज्यादा जिंदगी में ओसने मन ला ज्यादा डर्राथंव। सियावर रामचंद्र की जय। काबर ओमन कोई ला नहीं डर्रावय, तो ओकर सेती ओला सब डर्राथे, अइसे आय। सज्जनों, गुंगुर धूप दसांग, हूम धूप, ये लिखा हे। आकाश अइसे करिया गे, जाना माना भंडार डहर ले घटा उनोवत हे का। अउ भंडार डहर ले घटा उनोवत हे का। सावन घन घमंड जनु भयउ। जेन सावन अउ भादो ला बरसा ऋतु माने गे, जेठ अउ असाढ़, त ओह ग्रीष्म ऋतु हे, दू दी महीना के ऋतु हे, 6 दूनी 12। ग्रीष्म के बाद बरसा ऋतु, बरसा के बाद शरद ऋतु, हेमंत ऋतु, शिशिर ऋतु। तो सावन अउ भादो तेने बरसा ऋतु हे, जवानी, बरसा के जवानी कथे ओला। आज अच्छा, वो अच्छा बात हे होइस, सावन के सुरता आगे। तुलसीदास जी महाराज के जनम होय तेन सावने म होय हे, अंजोरी पाख हे, अउ साते तिथि म होय हे, अउ ओकर लिखे रामायण घलो ह साते कांड हे, साते दिन के सप्ताह, साते दिन म आ, साते दिन म जा। मंगल नहीं ते बुधवार, बृहस्पति नहीं ते शुक्रवार, शनिचर नहीं ते इतवार, इतवार नहीं ते सोमवार। हो गे? अब ए साल कतका सावन के ठन परे रिहिसे, सब झन जानत हव, दू दी महीना के सावन परे रिहिसे। सावन ह दू ठन रिहिसे, माने 58 दिन के रिहिसे। सावन भर चढ़ा ले गंगा जल ला, पाँव म मन ला, शिव के संगी कर नमन ला। अउ ससन भर चढ़ा ले बेल पतिया, बिहन रतिहा कर भवानी के भजन ला। सावन भर चढ़ा ले गंगा जल ला, पाँव म मन ला, शिव के संगी कर नमन ला। अउ ससन भर चढ़ा ले बेल पतिया, बिहन रतिहा कर भवानी के भजन ला। शंकर शंभु जगत के बंधु, शंकर शंभु जगत के बंधु। गम पाए हवस धन्य पाए हवस। बस करते जा करम ला, शुभ धरम ला, जोहत रहिबे झन तो फल ला। बस करते जा करम ला, शुभ धरम ला, जोहत रहिबे झन तो फल ला। सावन भर चढ़ा ले बेल पतिया, बिहन रतिहा कर भवानी के भजन ला। भादो म आथे कन्हैया अउ तीजा पोरा, लेगे लाने के होथे उरथी। 11 दिन गांव गली ह गमकथे, घरो घर गणेश चतुर्थी। भादो म आथे कन्हैया अउ तीजा पोरा, लेगे लाने के होथे उरथी। 11 दिन गांव गली ह गमकथे, घरो घर गणेश चतुर्थी। खीरा मेवा कलेवा खीर पूड़ी खीरा लाडू। मेवा कलेवा खीर पूड़ी खीरा लाडू। सुरता कर कतका कन कब खवाए हवस। सावन भर चढ़ा ले गंगा जल ला, पाँव म मन ला, शिव के संगी कर नमन ला। अउ ससन भर चढ़ा ले बेल पतिया, बिहन रतिहा कर भवानी के भजन ला, कर भवानी के भजन ला, कर भवानी के भजन ला। सावन के हे गाना खींचा गे, लखन श्री रामचंद्र की जय। तो आज सुरतरु सुमन माल सुर बरसई, मनहु बलाक अवली मनु कर सई। अच्छा, अब घटा उन होथे, त घटा उन होथे त दू ठन जीव जंतु मन उड़ियाथे। एक तो कोकड़ा मन उड़ियाथे, अउ एक चील गिधवा मन उड़ियाथे। खैर, अब गिधवा देखे बर नहीं मिले माता राम। सुनथव मैं ह, ये सब मोबाइल टावर के नाम से चिरई चुरगुन मन बर ह, है ना, खतरा है। ऐसे सुनथव मैं, कहाँ तक के गए सही है, कहाँ तक के नहीं है, मतलब वो कंपनी वाले मन जाने। हाँ, लेकिन अतका बात है, सलहई चिरई, पभई चिरई, बाम्हन चिरई कहाँ देखे ल मिलथे? नहीं देखे ल मिले। त हर घर ह तो पक्की बनत हे, पक्की में कहाँ रहिथे ओमन ह? नहीं रहे। ओमन तो खपरा वाले में रहिथे, बांस के कड़ेरी में घर बनाथे, जेमा कोई प्रकार के आंधी तूफान जाथे त ओकर खोंधरा में कोई प्रकार के दवा धक्का नहीं आवे। हाँ, पक्की घर में एक अंदाज अउ लगाए सियनहा हो, पक्की घर में मच्छर ज्यादा रहिथे। मोला लगथे, वो मन पसंद करथे, ये हमारे यहाँ लायक ये घर है यार, मिट्टी के घर में तो बहुत रह लिए, यहाँ रह के देखते हैं। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, ए अंदाज में लगाए हों। होगे? गिधवा तो गिधवा दिखबे नहीं करे सियान, कहाँ दिखथे? तो गिद्ध काबर नहीं दिखे? हाँ, तो मन तो गिद्ध हे, वो आदमी मन हा। सबो नहीं, सबो नहीं, वहां पर समय। गिद्धा शब्द हमरे में लगथे। हाँ, रामकुमार ला देखे का, कका, ए, ओला कहाँ पाबे अभी रे? वो नरमे में पाबे ओला। हाँ, मजर गिद्धा, देख, गिद्धा के बड़े ददा हे। ओकरे सेती गिद्धवा मन अपन ट्रांसफर करा ले, यहाँ नहीं जमेगा यार, यहाँ नहीं जमेगा। क्यों? वो तो माढ़े नहीं पावत भाई, अलगा देवत हे। टप ले, हमर बर तो कुछ बाँचबे नहीं करत हे। ऐसे मोला लगथे भाई, जब आदमी जब गिद्धा बन गए तो गिद्ध मन काय करी, पर कोई रोल नहीं है। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ। होगे? तो घट उनोथे भंडार डहर ले, तो कोकड़ा कहूँ उड़ियावत हे। हाँ, तो सियान मन बिल्कुल गारंटी दिही गा, आज कच्चारे बिना नहीं छोड़े रे। दूती के रहा तो उसने गोठियावे, एक झन सियान गोठियावत रहे, आज कच्चारे बिना नहीं छोड़े। अब माने बिकट पानी गिरी, अउ सही में गिरी जो। एक चरामा कांकेर बस्तर तरफ गे रहेन तब। अउ कहूँ चील गिधवा कहूँ उड़िया गे, हाँ, त नहीं गिरे पानी सियान। अउ हवा के रुख ल देख के सियान मन बता देथे, रुख राई के फूल ल देख के, फल ल देख के आदमी सियान मन बता देथे, ए साल दुकाल परही। अमली कहूँ फरे लट लट ले, हाँ, त दुकाल परही। अमली फरही, दुकाल परही। दुकाल परही। अउ आमा फरे हे, हाँ, तो आमा ह तो फेर राजा हे, हैं? आमे फर अइसे फरे, जेकर खोइला बना ले, गुना म डाल ले, चटनी डाल ले, कुटका कुटका वाले, अलग अलग पीस वाले, या चरफोरा, गए वो दिन बादर हे। जब हड़िया म डरावे, माटी के मरकी म चटनी ह डरावे, अउ 3 साल के लिए सगा ह खावे। लखन श्री रामचंद्र की जय। अउ आमा तो गोही ल धरा दे ना कोनो ला, दे दे, गोही ल, गोही ल गा। मांस बने रहे, चटके रहे ना भाई, वो मत चाहिए। वो ऐसे आमा फल हे, जेन ला आदमी घेरी बेरी मुंह में लेगथे, उही फल हर ऐसे फल हे, जेला बार बार मुंह के अंदर लेगथे। अउ दूसर फल ला उसना नहीं खाए। लखन श्री रामचंद्र की जय। आज तब फल फलहरी ल देख के, हवा के दिशा ल देख के सियान मन बता देथे, कोकड़ा ल देख के उहिच मन बताए, आज पानी गिरही, चील गिधवा मेड़रावत हे, हाँ तो कहे, ओ मेड़रा दे, बाबू आज नहीं गिरे पानी, काबर चील कहूँ उड़ियावत हे। ठीक है? हाँ। मुरकुटा गे। त देवता मन कल्प वृक्ष के फूल ल वर्षा करत हे अयोध्या म। हे दे, सुर तरु सुमन माल सुर बरसई। अब कल्प वृक्ष, त कल्प वृक्ष कोन हरे? त कल्प वृक्ष मोर तो इही हरे। अभी गाना म गावत रहे ना, तहीं सुरहुती मोर देवारी गा, तहीं रंग फागुन के पिचकारी गा, तोर मया के महल अटारी मा। रथिया कन सिलहाटी में सुते रहे, बिला दांदर वाला जगह में। ए झन कहा तो नहीं सुता हूँ मैं, ए झन काय कहा तो काय होई तो नहीं, ओ मेर बिला हे, निकले झन, निकले झन। अउ अतके झन सुते रहे, बुझली? हम कहेन, बोले, कुछ तो कुछ दे यार, जेमे निकले झन देवे। त चाउर के चुमड़ी मड़ा दे मैं उही में। अउ उही जगह मैं सुते रहे, चल निकल ही, पहली मोला चाबी। तुम्हारा आशीर्वाद है, भगवान की कृपा है, अभी तक के चांटी नहीं चाबे सियान। लखन श्री रामचंद्र की जय। अउ ल तो छोड़, चांटी नहीं चाबे। अउ अभी तक के एक रिकॉर्ड अउ अंदाज लगाए हंव, सांप भी निकलथे, बिच्छी भी निकलथे। मैं मंच ल बैठ के देखत रहथंव, हारमोनियम बजत रथे, गाना गावत रहथंव, आंखी देखत रथे, सांप निकले। मैं नहीं देखत, कोनो अउ देख डरथे, लेकिन अभी तक कोई पब्लिक ल कोनो ना तो सांप चाबे हे, ना बिच्छी मारे। मारे हे। मोर यहाँ तक के सांप आया है मंच में। तो राम के ऊपर विश्वास रखना भाई। जब राम के ऊपर में तोर ध्यान है, तो राम के घलो तोर ऊपर कुछ न कुछ ध्यान है। होही त नहीं होही? ये काली की बात है, सिलहाटी की बात है। एला काबर मड़ा दे होही, इसी की चुमड़ी ल टारे ना, ए चुमड़ी ला पता करे काय है, तो चावल की चुमड़ी, भोजनालय में सुते रहे। त ओला उही मेर मड़ा देन तहले। बढ़िया रात में सुतेन, सुत उठ के दे आ गेन। लखन श्री रामचंद्र की जय। तो कहे के मोर तात्पर्य हे, इही मोर कल्प वृक्ष हे, जेकर बारे में कल्पना कर रहा हूँ, तेकरो से भेंट करा देथे, जइसना के बारे में कल्पना नहीं कर रहा हूँ, तइसनो भगवान हा देवा देथे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो समझन नाप गा। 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 मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो समझन नाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो समझन नाप गा। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो समझन नाप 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 गा। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बढ़िया। सज्जनों, कल्प वृक्ष मोर इही हरे। काय हमन सोचे रहेन कभू का कि कुकुरमुड़ा में हमन रामायण गाबो, कोनो दिन लिखे? पहले तो योगेश सर ध्यान में रखे रहिसे कि किसको किसको बुलाया जाए। बहुत मंच प्रदान करथे हमर योगेश सर। तो कहाँ जाना है, पहली मंच कहाँ जाना है सर? तो कुकुरमुड़ा पहुँचो आप। अतरिया तो जानता हूँ, यहाँ तो चाय पानी है, गाड़ी ही में खड़ा होता है, क्यों? अतरिया में बहुत आना जाना रहता रोड में, छुईखदान, खैरागढ़, ढेलका चौक, धमधा, बेमेतरा होवत आथन, धमधा नहीं आवत, सीधा देवकर आ जाथन। देवकर से ढेलका चौक, कैसे? ये हमर कल्पना से बाहर है। वइसने आप सबके दर्शन मिलही, अतका बजे दिन मान, वो कल्पना में रहिस का? नहीं रहे। एक कल्प वृक्ष है सियान। अब ऐसे तन कल्प वृक्ष मैं नहीं देखे हूँ। अउ कल्प वृक्ष हवय, हाँ तो देवलोक में हवय। अउ कल्प वृक्ष कहाँ से निकले हे? कल्प वृक्ष समुद्र मंथन से निकले हे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। ओला देवता मन लेके उहाँ जगो हे, यहाँ हमर बारी बखरी में नहीं है। कल्प वृक्ष ये माड़ हे, पाँव परव रामायण के। अउ स्पष्ट बोलथंव, रामायण हे तब हमन कलाकार मन के नाम हे, अगर रामायण नहीं रहितिस तो हमर कलाकार मन के नाम नहीं रहितिस। कोन जानतिस हमन ला? हैं? तो सज्जनों, देवता मन ह कल्प वृक्ष के फूल ल अयोध्या म वर्षा करत हे, सादा सादा। त उही अइसे दिखत जाना माना कोकड़ा उड़ी आवत हे। होम धूप के धुआं म आकाश करिया गे, है ना? अउ फूल बरसत हे तेन ह कोकड़ा बन के उड़िया गे। देख, माने एक वर्षा ऋतु के वर्णन करे तुलसीदास जी मन, तो मोला अइसे टाइप के लगत हे, अइसे आयो। मनहु बलाक अवलि मनु कर सही। ए दे दे, बोकला मन के भांति, है ना, कोकड़ा मन के भांति वो दिखत हे। सज्जनों, 14 रतन निकले समुद्र मंथन से। श्री रंभा विष वारुणी, ये अच्छा हो गया, जेले मैं दोहा म सुन डरेंव। अइसे चिल्हर चिल्हर मोरो दरी नहीं बने, 14 ठन रतन हे, हैं? 14 कन रतन बड़ा कोनो होथे गा? अउ दोहा में भारी सहूलियत पड़थे, दोहा में माने दू लाइन बोलना हे, अउ खिचरा खिचरा बोलबे तो 14 ठन बोलना हे, तो कोन ह 14 14 ठन ला बोलही, अइसे हो जाथे, हैं? श्री रंभा विष वारुणी अमिय शंख गजराज रामा। श्री रंभा विष वारुणी अमिय शंख गजराज रामा। धनवंतरि सुर धेनु तरु चंद्र कल्प मणि बाज रामा। धनवंतरि सुर धेनु तरु चंद्र कल्प मणि बाज रामा। झुरमिर नाचत गावत जाबो। तरसत नैना जुड़ाबो। खुशियाली के दिन आगे भैया, चलो अवधपुरी जाबो। हरियाली के दिन आगे भैया, चलो अवधपुर जाबो। चलो अवधपुरी जाबो न संगी, राम के दर्शन ला पाबो गा। झुरमिर नाचत गावत जाबो, तरसत नैना जुड़ाबो। खुशियाली के दिन आगे भैया, चलो अवधपुर जाबो। हरियाली के दिन आगे भैया, चलो अवधपुर जाबो। चलो अवधपुर जाबो। चलो अवधपुर जाबो। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। जगत माता सीता की जय। सिया मांडवी उर्मिला श्रुतकीरति बर बाम। चारो रतन चारो सुवन तुलसी करत प्रणाम। तो 14 रतन निकले सियान, मंदराचल पर्वत के मथानी, बासुकीनाग के डोरी, देवता दानव मिल के जब घड़ार घड़ार समुद्र के मंथन करे, 14 रतन निकले हे। अउ 14 रतन म दारू ह घलो शामिल हे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। अउ चिल्लाथे त हम सुनथन, भाई दारू बंद करो, नहीं होवय सियान। कइसे बंद हो जाही? लाखों आदमी जियत हे, पियत हे। जियत। पियेच का करथे? पियेच का? एक झन पूछत हे, एक झन गाँव म, मैं उही मेर खड़े रहेंव। पियेच का का? तो सियान काय का? पियत हव तभे जियत हव रे। पियत हव तभे जियत हव रे। मोला भारी अच्छा लागिस ओकर गोठ भाई। अपन पइसा के पिए गा, हमला का तकलीफ हे? हैं? गिलास म ढारे हे, एती अपन लाने हे, मुंह म डारे हे, ओकर बाद अपन टोटल सारे हे। हमला का तकलीफ हे? लाखों करोड़ों जिंदगी उहाँ चलत हे गा, कइसे बंद हो जाही? फेर दारू म का कथे, समुद्र मंथन होय तेन दिन के, वो अभी के मन बंद कर दिही, नहीं बंद कर सके। लखन श्री रामचंद्र की जय। हम बतावत हंव। कोई साधारण बात हे का? कतका मेहनत लगे देवता अउ दानव के। हाँ। रंभा नाम के अप्सरा उहें निकले, माता लक्ष्मी उहें निकले, अमृत उहें निकले, जहर उहें निकले, धन्वंतरी वैद, उच्चैःश्रवा घोड़ा, ऐरावत हाथी, कल्प वृक्ष, पारिजात वृक्ष उहें निकले, चंद्रमा, कौस्तुभ मणि, एमन सब निकले। अब पेपर ऊपर पढ़त रहिथन कभू कभू अचानक, नहीं तो कहाँ पढ़े ल मिलथे। टीवी तो बहुत दूर हे। सुनथन इसने मुंह म तब कहि परथन। लखन श्री रामचंद्र की जय। जय। तो जनो, दिन के दिन, दिन के दिन दुर्व्यसन बढ़त जात हे, घटत नहीं जात हे। ए झन पेटी मास्टर कहे, इतना गीता भागवत होथे, इतना पूजा पाठ होथे, कइसे असर नहीं होवय? मैं कहें, तोर पूजा पाठ के दिन ले होथे, रामायण के दिन ले होथे, तीन दिन ले। हाँ, तो तीने दिन ले असर रहिथे। खातू छिंचत के दिन ले रहिथे असर ओकर। काय सरी दिन ले रहिथे का? हैं? नांगर फंदाए के पहिली ओमा खातू छींचे लागथे, खेत म नहीं लागथे? हाँ। फसल ल छोड़, धान बाद में बोआथे, खातू पहिली छींचाथे। हैं? तो तीन दिन रामायण होथे तोर गाँव म, तीन दिन ले ओकर असर ह रहिथे जी, ओकर बाद फेर पक पक ले। अइस कार्तिक फूलिस गाल 12 महीना तहाँ उही हाल। अइसे ताय नंदलाल। कलजुग अपन असर दिखावत हे, 24 घंटा कलजुग के, अउ तो रामायण होवत हे तेन ह तीने दिन के। पोथी पतरा ल दियार खाथे, ग्रंथ परे हे गोड़ा मा। बाप कभू नहीं पहिरिस पनही, बेटा चढ़े घोड़ा मा। दूध दही हर गली म किंदरय, दारू बेचावय अटारी म। सास बिचारी चूल्हा फूंकत हे त बहू ह खड़े दुआरी म। होगे? राम मेरे कुटिया में आएंगे, राम मेरे कुटिया में आएंगे, इतना गाना चले हे 22 तारीख के। तो अंगना बहारूंगी झाड़ू। लखन सिया रामचंद्र की जय। मैं अपने बहू ल कहे, गाना सुनत हे, अंगना बहारूंगी, एला कोन बहारी? चल बाहर। भाई नो, मैं रामायण गावत हंव, मोरे अंगना नहीं बहराय। लखन सिया रामचंद्र की जय। सास अउ ससुर के सेवा होगे त राम अउ सीता के सेवा होगे। घर ह मंदिर हे सियान, माता राम हो, घर ह मंदिर हे। जेन मंदिर में जाके घंटी डोलाथन ना, वो अपन जगह में ठीक हे, लेकिन एक बात हे, वो मंदिर में जेन देवता के मंदिर में जाथन ना, त हम ही भर मन बोलथन, वो बइठे तेन मन बोलथे ककरो करा गा? नहीं बोले। अंगना में बइठारे हंव तेन ह नहीं बोले मोर करा तेन ह। भोलेनाथ ला मैं कहेंव, इहाँ बइठ, मैं ओती बइठा था मंच में। होगे? कोनो दिन बेरा कुबेरा नहा परथंव, त तोला सर्दी उर्दी धरे नहीं। आज टाइम होगे, ते जानत हस मैं कति ले आवत हंव, कतका राउंड मारत आवत हंव, अउ अगरबत्ती सिरा गे, लइका मन जला दे रहे, काली जलाहूं। गुसियाबे झन। तोला सस्ता एवं टिकाऊ देवता हे कहिथे। अकेला गोठियाथंव, भोलेनाथ मोर करा नहीं गोठियावय, लेकिन मोर महतारी अभी दुनिया में सलामत हे, ओ मोर मुड़ म हाथ मड़ा के आशीर्वाद देथे सियान, ओ ह देवी हे। जेन मोर पिताजी जन्मदाता मोला हाथ धर के हारमोनियम सिखाए, ओ मोर देवता हे। लखन सिया रामचंद्र की जय। अगर ओकर पूजा नहीं होवत हे घर में दाई अउ ददा के, सास अउ ससुर के, तो दुनिया में का कथे मंदिर में जाके घंटी डोलाए के जरूरत हे ना, कोई अर्थ नहीं हे। अइसे मैं कहिथंव, अउ बोलथंव मंच में, अउ बहुत गर्व से बोलथंव, अभी तक के मोर घर में कोई देवी देवता के फोटो मैं टांगेच नहीं हंव। मैं एती टांगाए हंव, मतरिया क्षेत्र में, अउ देवता उहाँ टांग दे हंव, अउ ओमन मोला टांगही ता। होगे? मैं जान डरे, मैं तोर पूजा पाठ नहीं कर सकंव, तो फोटो तो नहीं टांगे, मैं काबर टांगहूं? पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना। जरूरत का हे कि मैं चाहे 4 आना मन से गावंव, 8 आना मन से गावंव, चाहे 16 आना मन से गाथंव, मोर राम जानथे, ओकर काम जानथे। आत्मा से परमात्मा के सेवा होगे, पूजा होगे, भजन कीर्तन होगे, ओ 16 आना। तो दाई ददा ल हमन कनखी देखन नहीं, वहाँ जाके वहाँ मंदिर में घंटी झूल झूल के घंटी झुलावत हे। गाना सुने हो ना महतारी मन? मंदिर होगा सूना सूना, भरी रहेगी मधुशाला। ओ मधुशाला। पिता के संग संग भरी सभा में नाचेगी घर की बाला। घर की बाला। धर्म भी होगा, कर्म भी होगा, धर्म भी होगा, कर्म भी होगा, परंतु शर्म नहीं होगी। बात बात में मात पिता को बेटा आंख दिखाएगा। बात बात में मात पिता को बेटा आंख दिखाएगा। रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, अन्न चुगेगा दाना धन का, कौवा मोती खाएगा। अन्न चुगेगा दाना धन का, कौवा मोती खाएगा। ओ फिल्म के गीत ल मैं ओ बखत सुनत रहेंव, आज ओला आँखी म देखथंव। हम जेला जानथन तेला मानन नहीं, मानथन तेला जानन नहीं। जानन नहीं सियान। हाँ। अउ जेला जानथन घलो, मानथन घलो, त ओला पहचानन नहीं। ए हरे कलयुग के हिसाब किताब। माता राम हो, दाई ददा ल जानथन, ते ह मोर दाई ए, ते ह मोर ददा ए, त मानन नहीं। अउ जेन देवी देवता ल मानथन, तेकर बारे में बरोबर जानन नहीं। मैं शनि देवता के बारे में बाद में जाने हंव। कब? वो जब वो सीरियल चलिस हे ना, तब जाने मैं। अउ उही ल देख देख के लइका मन अभी गाँव गाँव, मोरो गाँव बइठा दे। तो शनि देव के बारे में अतके जानथंव, ओकर नजर कहूँ ककरो ऊपर पर गे, दया दृष्टि पड़ गे, त फेर ओकर ले कोनो मालामाल नइ हे। अउ ओकर कहूँ क्रूर दृष्टि पड़ गे, हाँ, त फेर ओकर ले कोनो कंगाल घलो नइ हे। दूसरी बात, सूर्य नारायण के वो बड़े बेटा हे, यमराज ह छोटे बेटा हे। यमराज अउ शनिदेव दूनों झन भाई हे। यमराज ह छोटे, शनिदेव ह बड़े। निष्पक्ष न्याय के देवता माने गे हे ओला, शनिदेव ला। बस अतके जानथंव ओकर बारे में। अउ तहां ले ओकर पूजा पाठ के विधि नइ जानंव सियान। मैं रेंगती जो कर इसने हाथ ला जोड़ लेथंव, जय शनिदेव, जय शनिदेव। अउ तहां ले वहाँ